सुंदर सुहावन बड़ा मनभावन धाम ग्राम मोहतरा, बाबा मोहतरा के पावन गंगा धाम में विराजमान भगवत प्रेमी श्रोता समाज, भक्तिमती मंगलमय माताएं, बहनों, नौजवान साथियों, भगवान रूप छोटे छोटे बाल गोपाल, बड़े सौभाग्य की बात, आज हम सबके नसीब जागिस कि ये सत्संग में बैठ के गोता लगाए के, डुबकी लगाए के, राम नाम गंगा में नहाए के मौका, राम नाम के कथा में डुबकी लगाए के हम सब ला अवसर ओ परमात्मा दे हे। तो जतेक पधारे हे जनता जनार्दन, सबसे निवेदन हे, है ना, जैसे तो बैठत हे नी दाई माई मन, त अलग अलग मत बैठो, एक दहन जुड़िया के बैठो। अउ आज जही ते मन ओती बैठक जही, है नी? चार झन ओती, चार झन एती, छह झन ओती, त बगरे सहिन हो जाथे। कहवइया ल हरिक नी लागे। अब will सकला के नी, बीसे झन बैठ जबे नी, त आनंद आ जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ सबसे निवेदन करत हों, हमर कार्यक्रम ह संकीर्तन हे, है ना? तो सबला ताली बजा के दो बार भगवान के भजन कर, है ना? सबसे निवेदन करत हों, ताली बजा के दो बार भगवान नाम के भजन करना है। ताली बाजना है, वहू सुनाना चाहिए, अउ भजन करबे तहू सुनाना चाहिए। बोलो सीताराम भगवान की। सीताराम सीताराम गाइए गाइए, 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 सीताराम सीताराम गाइए गाइए। बोलो शंकर भगवान की जय हो। इही से दुनिया चालू होथे अउ इही म सिराथे। राम के नाम से बढ़ के दुनिया में अउ कोई कुछ नहीं है। सबसे बड़ा राम का नाम। अंत में निकला ये परिणाम, सबसे बड़ा राम का नाम। अब ये राम के नाम में कतका पावर हे, ये दो अक्षर के नाम, एकर पावर कतका हे, बजरंग बली उदाहरण हे। बोलो बजरंग बली की जय हो। ये राम के नाम में अतका पावर हे, ते जे चाहबे तोला मिलही। ये नाम के प्रभाव से बना के नहीं गोठियाव, रामायण गवाही हे। जो इच्छा करिहे मन माही, हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। अब ये राम के नाम ला थोड़ा से भज, लेकिन सच्चा अउ अच्छा, मिलावटी वाला नहीं। दिन भर भजना जरूरी नहीं हे। कोन कथे दिन भर भज डारहूं, कोन कथे दिन भर पूजा कर डारहूं, दिन भर के हम इंजरा हो जाथे। थोड़ा से अच्छा होथे अउ सच्चा होथे। तरे बर कतका काफी हे, भवसागर से तरे बर कतका काफी हे, कितना जरूरी हे। रोज सुबह अउ शाम ले प्रभु के नाम अउ करत रह दिन भर तोर काम। तरे बर काफी। सूत के उठ, नहा खोर के आ, तीन ठन अगरबत्ती ल जला, देवता कुरिया म खुसर जा। आरती उतार के खोंस दे, हाथ जोड़ के अतकी कहि दे, हाथ जोड़ के अतकी कहि दे। बूता काम में जात हों, पूजा पाठ नहीं जानों, तोर पाँव परत हों, देखे रहिबे। बिहनिया के पूजा होगे। दिन भर बूता कर, सांझ किन गोड़ हाथ धो, तीन ठन अगरबत्ती जला, देवता कुरिया म खुसर जा। आरती उतार के खोंस दे, अउ का कहि दे, दिन भर में कोई किसम के गलती होइस होही, क्षमा करबे, देखे रहिबे, तोरे सहारा हे। होगे सुबह शाम के पूजा, सुबह शाम के पूजा होगे। अउ अतका ल गृहस्थ कहूं कर लिस, त काफी हे तरे बर। उही तो लिखा हे, कामे गोस्वामी जी लिखे, अजी एक घड़ी, आधो घड़ी, अउ पुनि आधो किया, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। तुलसी चर्चा राम के, ए हो, तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। बोल शंकर भगवान की। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। राम भजन रामायण दोई। दू रद्दा, राम भजन अउ रामायण। लेकिन रामायण ला तोला 1 घंटा रोज पढ़ कही त ते नी सक। बूता काम के मारे मरत हन तो रामायण पढ़ाई हो सुनाई। नी कबे, सूत के उठबे अउ बूता चालू हो जाथे। आज सुतबे काली बर एडवांस में बूता तय रथे, काली मोला का करना हे। कतका बेर पोहई ते हाड़ा हपटे चालू। त ते रामायण पढ़े ल सकबे रोज के? नी सकस। त फेर दूसरा चौपाई लिखिस गोस्वामी, कलजुग केवल नाम आधारा, कलजुग केवल नाम आधारा, अउ सुमरि सुमरि नर उतरहि पारा। हाँ, अउ एक ठन बात, कतको झन किहिन, कतको झन किहिन, नी भजबो तभो तरबो, त कइसे करबे तहां तरबे? कस के कहीं चढ़ा देबो, कस के उपास रहि जबो, तहन हमन तर जबो। गोस्वामी जी कथे, भोरहा म झन रह, उपास रहे ल नी सकस तरे वाला, अउ दान करे ल नी सकस तरे वाला। रामायण में फिर लिखिस, कलजुग जोग जज्ञ नहीं जाना, एक आधार राम गुण गाना। कलजुग जोग जज्ञ नहीं जाना, एक आधार राम गुण गाना। बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। कलजुग जोग जज्ञ नहीं जाना, एक आधार राम गुण गाना। उपास रबो कथन, उपास रहे सकबे? नियम विधि ल करे सकबे? नी सकस। आज ते पहिली व्यवस्था करबे त काली ते उपास रबे। काली उपास परत हे दिन, त आज ओकर व्यवस्था जुगाड़ कर लेथन। एक दर्जन केरा लान देबो, काली उपास रबो। फलानीन घर दूध मंगा डारी, काबर? उपास रहूं। त पहिली खाय के व्यवस्था पहिली, तेकर बाद उपास रबे। त नी हो सके। बोलो बजरंग बली की जय हो। बस सरल भगवान के नाम, दो अक्षर के नाम, राम कहो या श्याम, बस उही ले ले ले, सच्चा मन से दो घांव भज ले, तरे बर काफी हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तेकरे सेती बजरंग बली अउ कोई दूसरा काम नी करे। बजरंग बली तप तपस्या नी करे, का करे? राम के नाम ल भजे। कोनो जगह नी लिखा हे घोर तपस्या करिस त वरदान पाइस, नी तप करिस त। बजरंग बली का बूता करे? एक ठा दो अक्षर के नाम, जय जय श्री राम। अब वो जइसे चाहे तइसने वो नाम ल जपे तहन बन जाय। रामायण गवाही हे। बजरंग बली लंका म खुसरना रिहिस, बजरंग बली ला लंका म खुसरना रिहिस, पहरादार के मारे ठिकाना नहीं हे। कइसे खुसरो? जय श्री राम। त हनुमान जी कतकी बड़ बन गे वो, कतकी बड़। अई, सुकुरदुम हो जात हो दाई। भूसड़ी असन। बजरंग बली कतका बड़ बन गे? मच्छर, भूसड़ी असन। का मंतर पढ़िस? जय श्री राम। का मंतर पढ़िस हे? जय श्री राम। ओकर आकार कतका बड़ छोटे होगे। मच्छर। राम मसक समान रूप। बोलो बजरंग बली की जय हो। जोर से जय कहे करो। काबर, काबर कहे करो? ओकर जय करबे तोर विजय होही, ओकर जय करबे तोर विजय होही। ओला जरूरी नहीं हे अपन जय बोलवाय के, ओला जरूरी नहीं हे अपन जय बोलवाय के, ओला मतलब नहीं हे मोर जय का, तोला जरूरी हे ओकर जय करे। खंगे काकर हे? हमर, त हमन ओकर जय करबो, हमर खंगे, अउ हमन जय करबो, त हमर विजय होही। त बजरंग बली देख, जय श्री राम किहिस, मच्छर असन छोटे बन गे। अब ओला बड़े बनना हे, तब का किहिस, जय श्री राम। त कतका बड़े बनिस बजरंग बली, कनक भूदरा काढ़ शरीरा, अउ समर भयंकर अति बल बीरा। कनक भूदरा काढ़ शरीरा, का मंतर? जय श्री राम। अब ओला गरु बनना हे। देख, नाम के प्रभाव देख। अब ओला गरु बनना हे, त जय श्री राम किहिस, कतका गरु बनिस बजरंग बली ह, लद लद ले। जेहि गिरि चरण देई हनुमंता, चले सो गा पाताल। जेहि गिरि चरण देई हनुमंता। के पावर से वो छोटे बन गे, राम नाम के पावर से बड़े बन गे, अउ राम नाम के पावर से गरु बन गे। अब ओला फास्ट चलना हे, फास्ट, फुल रफ्तार, एक्सीलेटर फुल। तब का करिस ओ? जय श्री, त कतका पावर, कांटा टूट अउ दौड़े। तोर मोटरसाइकिल में तो 120 रहे। बजरंग बली के रफ्तार कतका? जिमि अमोघ रघुपति कर बाना, एहि भांति चलेउ हनुमान। देख, इतना पावर वाला हे ये दो अक्षर के नाम, जेला कथे राम। अउ एला ते भजे बर ढेरियाय, त मनखे तक बिरथा गंवा गे। राम नाम ले बिना, भजे बिना, लिखा पढ़ी ले ले कोई नी तरे। मेडिकल के आघू में लकलक ले बुखार चढ़ा हे, तेला खड़े करा दे अउ दवाई ल देखत रह, ओकर बुखार उतरही? मेडिकल के दवाई ल देखत रह, तोला बुखार चढ़े, बुखार उतरही वो? दवाई लेबे, आधा गिलास पानी धरबे, अउ पैरासिटामोल ल खाबे, अउ घटक ले घुटकबे, तब बुखार ह उतरही। राम के नाम ल ये बानी में गाय लागही, तहानी जिनगानी उज्जर हो जाही। तो सबसे निवेदन, राम के नाम भजन करो दो बार, सब भजही तभे कथा म जाबो। बोलो सीताराम भगवान की जय हो। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। एक ठन अउ निवेदन करत हंव, का निवेदन? ताली कइसे बजाना चाहिए? सत्संग के ताली तुमन बजात हो, नी बजात, नी कहत हो, अइसे चटका दे दुनों हाथ, अइसे। ये ताली सत्संग के ताली नहीं होय। ताली कइसे होना चाहिए? खुल्ला। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। भावा भगवान के नियम, खुला ताली। सत्संग के ताली कइसे? अइसे अउ अइसे। फेर देखा, अइसे करे ल का मिलथे? रामायण वाला मन कहत रथे नी, हाथ उठाओ, हाथ उठाओ, अल्लर कर दे रथे, बइठे जाओ। काबर उठाही तेला त बता, का पाही तेला त बता, हाथ उठाए से का मिलथे? हाथ उठाए से, अइसे ऊपर करे से का मिलही? महाभारत ला थोड़ा सुरता करो, द्रौपदी भरे सभा में दुष्ट दुशासन लुगरा ल तीरत रहय दोखा, अउ भौंरी सहिन किंजरत रहय। कोन हा? द्रौपदी हा। अउ रो रो चिल्लाय, लुगरा ल अइसे चपके रहय। दौड़ो घनश्याम मेरा तीर खिंचा जात हे। दौड़ो घनश्याम मेरा तीर खिंचा जात हे। ओ दौड़ो घनश्याम मेरा तीर खिंचा जात हे। दौड़ो घनश्याम मेरा तीर खिंचा जात हे। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है। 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 दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। कतका ताकत हे दुशासन के हाथ में, 10,000 हाथी के बल। अउ वो लुगरा ल तीरत हे द्रौपदी के। अउ द्रौपदी भौंरी सहिन किंजरत हे, का करे द्रौपदी? दुनों हाथ में लुगरा ल चपके रहय अउ रोय, दौड़ न कन्हैया, बचा न गा, आ न गा, नी आय। भगवान नी आय। द्रौपदी अब्बड़ बेर होगे रोवत रोवत, अउ दुशासन आधा लुगरा ल तीर डारे हे। बोलो बजरंग बली की जय हो। काबर नी आत हे? कृष्ण भगवान ला आय में देरी काबर होत हे द्रौपदी के लाज बचाय बर? यदि कृष्ण पहिली आतिस त लुगरा ल छुए ल नी सकतिस दुशासन। देरी से काबर? अइसे करे रिहिस। कन्हैया कथे, "ते तो ताकत वाली हे, चपके रह।" त आखिरी में द्रौपदी का करे? एक परत भर साड़ी ओकर तन में बांचे रिहिस, सब लुगरा तिरा गे रिहिस। आखिरी में द्रौपदी का करिस? ते जान। दुनों हाथ ला उठा दिस, लुगरा चपके रिहिस तेला छोड़ दिस अउ दुनों हाथ ला उठा दिस। ते जान। थोड़ा भी देरी नी करिस त तुरते आइस अउ का बन गे? लुगरा बन गे। तहन तो दुशासन अल्लर हो गे गा। के ठन लुगरा ल पहिने रे का? अस तीरे तीरे, अस तीरे तीरे। दुर्योधन गुरेरे सहिन करे, एक ठन लुगरा ल तीरे नी सके। दुशासन का कतका कन तीरता रे, फेर तीराते नहीं हे। हाथ उठाय के मतलब देख, ये हाथ उठाए के मतलब का हे? मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर भरोसा कहि दे। ओकरे सेती जब भी ताली बजाना हे, हाथ ऊपर करके बजाना हे। सबसे निवेदन, चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। भोभला ल देबे त मर जाही। अउ सत्संग में उठा के ताली वही बजाते हैं जिनके दोनों हाथ होते हैं। तो दे हे भगवान त का सकेलथस, उठा हाथ, दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। ए! दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। नहीं ते ऊपर वाला दिही गारी, नहीं ते ऊपर वाला दिही गारी गा। ए! दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। सबको एक बार हाथ ऊपर करके बोलेंगे, राधे राधे। श्याम से मिला। ऐसे वाला नहीं भाई, चुस्त रहो अउ तंदुरुस्त रहो। जय जय श्री राम। जय श्री राम। ये दयालुता है भगवान के नाम की। भगवान ला खोजे के जरूरत नहीं हे। जे खोजही त भुगतही। मैं साफ कथों, जे भगवान ला खोजही ते भुगतही, अउ मानही ते ह पही। खोजही ते भुगतही, अउ मानही ते ह पही। काबर एक जगह कोई ठौर ठिकाना नहीं हे। सबरी खोजिस का? सबरी खोजिस? अई कहीं कहीं चिन्ही कहाँ हे दाई हो? खोजिस वो? नी खोजिस। सबरी एक्के जगह रिहिस अउ रोज के बहरत रिहिस। असकटाइस नहीं। तेकर सेती भगवान ओकर कर आइस। हमन 2 दिन में असकटा जाथन। 2 दिन में कतको झन ला सुने बर मिलथे, हो, उपास रहेन, दास रहेन, पूजा करेन, पाठ करेन, कहींच नी होय का। काला कहींच नी होही, कहींच नी होतिस ते रामायण होतिस, कहींच नी होतिस ते मंदिर देवाला बनतिस। अरे तोर बूता करई ह सूल नी परे हे, अउ भगवान ला दोष देत हस। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ? भगवान ला खोजना नहीं हे, मानना हे। सबरी मानिस, तेकर सेती भगवान ह खुद सबरी ल खोजत। भगत ला खोजे के जरूरत नहीं हे, भगवान तोला खोजही, ते भक्ति कर। भगवान ही, ओकर गरज हे, तोर कर आही। भगवान के गरज हे, भगत ला खोजत ओला आना पड़ही, का बात करत हे? अउ जतका भगत हे, तेकर कर खोज खोज के गिस नहीं। खोज खोज के नी गिस वा। सबरी कर आइस, जूठा बोइर ला खाइस, लक्ष्मण हा घिनियाइस, तेकर सेती दुख ला पाइस। स्वयं भगवान हा सबरी के जूठा बोइर ला खात हे, त लक्ष्मण घिनियाय बगल में खड़े रहय। डोकरी मुखारी करे हे धुनी, चिक चिक के खवाथे डोकरी हा, चिक चिक के खवाथे। त वो घिनियात रहय, तेला राम भगवान जान डरिस। राम भगवान कथे, "अच्छा, जेला मैं खात हों, तेला ते घिनियात हस, दे तो वो एक दोना," किहिस। एक दोना बोइर मांगिस, त लक्ष्मण जी, "नाश्ता कर ले बाबू, आगे होटल वोटल कुछ नहीं मिले।" खा। त लक्ष्मण तो घिनियात रहय, लेकिन राम भगवान देत हे त कइसे करे? दोना के बोइर ल झोंक लिस, झोंक लिस, अउ खाय सहिन करिस अउ नी खाइस। झोंक लिस, अउ ओकर देखऊ में खाय सहिन करिस अउ नी खाइस। त वो दोना के बोइर ल का करिस? पाछू दहन करिस अउ फेंक दिस। हाथ ल पीछू करिस अउ फेंक दिस। अउ जइसे बोइर ल फेंकिस, राम नाराज हो गे। लक्ष्मण ल श्राप लग गे राम के। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। जिस भक्त के प्रसादी को मैं पा रहा हूं, मेरे भक्त के प्रसाद को तूने अनादर किया, फेंक दिया, जा मेरा श्राप। इही बोइर रही रे बाबू, तब लंका म जागबे, नी ते सुते रहबे। त लक्ष्मण उकर फेंकिस बोइर ला, लेकिन भगवान के माया देखो, वो बोइर कहाँ गिरिस? द्रोणागिरि पर्वत जा करके छरिया गे द्रोणागिरि पर्वत में वो जूठा बोइर सबरी के। संजीवनी बूटी बन के। पर्वत जा करके। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे जीवन जिया करो, हरि को भजा करो। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे जीवन जिया करो, हरि को भजा करो। जय हो। जीवन जिया करो, हरि को भजा करो। जीवन जिया करो, हरि को भजा करो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय हो। उही द्रोणागिरी पर्वत में संजीवनी बूटी बनिस अउ लक्ष्मण ला शक्ति बान लगिस, तब उही ल बजरंग बली लानिस, तब लक्ष्मण ह सुलमुलाइस। भक्त के मान रखे बर भगवान पल्ला दौड़थे। अपना मान टले टल जाए, भक्त के मान न टलते देखा, अउ प्रबल प्रेम के पाले पड़ के हरि को नियम बदलते देखा। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। तो राम ला मानो, भगवान ला मानो, खोजे काम मत करो। जेकर बइठे तेकर मान, कोई जरूरी नहीं हे मंदिर में रथे, कोई जरूरी नहीं हे देवालय में रथे, ते जेकर मानबे तिही कर रथे। यदि तुम्हें कोई पूछता है कि भगवान कहाँ है, तो डंके की चोट में कहो, भगवान मेरे पास है। उसे डंके की चोट में बताओ, भगवान कहाँ है पूछे, तो मेरे पास है। मुझे कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास। ना मथुरा में, ना काशी में, और नहीं कैलाश। मुझे कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास। एक झन राजा के दरबार लगे रहा, राजा के दरबार कचाकच भरे रहा। इहाँ सकलात हे, भरही इहिंचो हा। ओकरे सेती त अभी पांत में नी गे हों। तो बहुत सकलाही त पांत दहन जाबो जी। बोलो दुर्गा मैया की जय हो। एक झन राजा के दरबार लगे रहा अउ दरबार में खचाखच मंत्री संतरी पांड़े प्रधान नेंगी जोगी रैयत किसान भरे हे दरबार। मंत्री तक बइठे, अचानक राजा ल का सूझिस, महामंत्री, हुकुम सरकार, इधर आओ। जी, मैं एक सवाल पूछ रहा हूं, कहाथे राजा भरे दरबार। मंत्री कथे, पूछो न महाराज, सोच समझ के उत्तर देना हे। ले न त पूछ ना महाराज, उत्तर ला आज नी देना हे कहा। सवाल पूछ रहा हूं, लेकिन उत्तर आज नी देना हे। त कब देना हे? काली देना हे उत्तर। अउ ध्यान से सुनबे, अउ एक ठन बात, उत्तर बताबे तेकर जांच होही, उत्तर बताबे तेकर जांच होही, अउ जांच में गलत निकलही तोला सूली म चढ़ाय जाही। कि बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। सवाल ल पूछेच नहीं हे, मंत्री ल झचका दिस राजा। आज सवाल पूछत तेकर काली उत्तर बताबे, अउ उत्तर बताबे तेकर जांच होही, अउ जांच में तोर उत्तर गलत निकलही त काली तोला सूली होही। कांप गे गा मंत्री, का पूछिन का? पूछ न महाराज। तो सुनो सवाल, बस आपको ये बताना है, का बताना है? भगवान कहाँ है, फिक्स बताना है। राजा का पूछत मंत्री ला, भगवान कहाँ है, फिक्स बताना है। अउ बताबे तेकर जांच होही, अउ गलत होही त काली तोला सूली होही। रोनहुज्जी होगे मंत्री के। राजा कथे, महामंत्री। जी सरकार। तोर छुट्टी। काबर? जा खोजबे, रामायण ला खोजबे, भागवत ला खोजबे, गीता ला खोजबे, पुराण ला खोजबे, लेकिन काली आके उत्तर देबे। जो आज्ञा। मंत्री निकल गे घर ले, दरबार महल ले, उदास होके आवत हे। कहाँ? अपन घर। रद्दा भर सोचे, हे भगवान, कते कर ल बताओं, भगवान कहाँ हे, फिक्स बताओ कथे वहू तो, कते कर ल बताओं। अउ बताई देथों, काम चलाऊ त जांच होही कथे, अउ गलत होही त सूली चढ़ाही। टोटल मरना हे। उदास आइस मंत्री, अपन घर में जइसे आइस त मंत्री के एक झन सुंदर बेटी रहय, बड़ा गुणवती। पिताजी ल आत देखिस, दौड़त मुहाटी म आगे। जल्दी आगे पापा। काला जल्दी आगे बेटी, जल्दी जहूं तक। दरबार ले जल्दी आगे, लेकिन ये दुनिया ले जल्दी जहूं तइसे लागत हे। का उसने गोठियाथस गा? बड़ ढंग के सवाल पूछे हे बेटा, राजा ह, काली उत्तर देना हे, अउ उत्तर नी दूं त मोला सूली होही रे। का पूछे? भगवान कहाँ हे, फिक्स बताओ कथे। कते कर ल बताओं? मंत्री के बेटी सुनिस अउ कथे, "उदास मत हो पिताजी, चूर पक गे हे, पेट भर खा।" मंत्री कहे, "तोला भात खवाई उसरे, इहाँ मोर जिंदगी के सवाल हे, ते भात खवाई उसरे।" मंत्री के बेटी कथे, "पिताजी, आप काबर चिंता करथो, पेट भर खा अउ लात तान के सूत," किहिस। मंत्री के बेटी कहाथे, "पेट भर खा अउ लात तान के सूत।" तहन काली बर, काली बर ते मत जाबे न गा। वाह, त मैं नी जाहूं ते त मोला खींचत लेग जाही रे। त तोला जाय ल नी कहत हों, ते खा कोट कोट ले अउ सूत। त राजा के उत्तर कोन दिही? त ओकर बेटी कथे, "काली राजा ल जवाब दे बर मैं जाहूं।" बोलो दुर्गा मैया की जय हो। देख कइसे गुणवती बेटी पाए मंत्री। मंत्री ल किहिस, "ते खा अउ सूत जा पिताजी, उत्तर दे बर मैं जाहूं।" त ते जानथस वो, ले न गा मैं बनाहूं ओती ल, ते खा। मंत्री गोड़ हाथ धो कहिस, बइठ गे, कोट कोट ले खाइस अउ लात तान के सूत दिस। बिहान दिन के बाद दरबार लगिस राजा के, मंत्री संत्री, पांड़े प्रधान सब जइसे सकलाय तइसने सकलावत हे, केवल मंत्री ल छोड़ के। राजा तक आके दरबार में बइठ गे। देखिस तो मंत्री नदारद। मंत्री कहाँ हे? वो तो नइ हे। मैं आ गेंव, मंत्री नइ हे। सैनिकों, हुकुम सरकार। जात रे, पकड़ के लाओ, आज उसे उत्तर देना है। जो आज्ञा। सैनिक मन निकलत हे, मंत्री ल धर के आय। अउ जइसे गेट ले निकलिन दरबार के, ओती ल कोन आथे? मंत्री के बेटी। ओती ल कोन आथे? मंत्री के बेटी। सैनिक मन कथे, "वो, ए नोनी, काय गा? तोर ददा कहाँ हे? तोर ददा कहाँ हे?" मंत्री के बेटी कथे, "तबियत खराब हे कि, हमर ददा के तबियत खराब हे गा।" त ओला त आज उत्तर देना हे, ओकर सेती मैं आय हों, ओकर सेती मैं आय हों जवाब दे बर, मोला राजा कर लेगो। मंत्री के बेटी राजा कर लेगिन, लगे रहा दरबार। प्रणाम महाराज। ठीक ठीक, खुश रहो। कोन अस वो? मैं मंत्री के बेटी हों। त तोर ददा कहाँ हे? तबियत खराब। त ओला आज उत्तर देना हे, मैं दूहूं, मैं दूहूं उत्तर। कुर्सी लगवा दिस, बइठ गे मंत्री के बेटी राजा का। पूछो महाराज, का पूछना हे? पूछो। राजा मंत्री के बेटी ल कथे, भगवान कहाँ है? फिक्स बताओ। मंत्री के बेटी सुनिस अउ कथे, एक गिलास दूध मंगवाओ। राजा कथे, भैरी वैरी हे का रे? राजा कथे, बने नी सुनेस का वो? भगवान कहाँ है, फिक्स बताओ। मंत्री के बेटी कथे, महूं त कहत हों गा, एक गिलास दूध मंगवाओ। पब्लिक मन कथे, हो सकथे दूध पी के बताहूं कहत। मंगवा दे महाराज, जाओ रे, एक गिलास दूध लाओ, इसको ले दे दो। एक गिलास लदलद ले दूध लानिन, अउ मंत्री के बेटी ल धरा दिन, ए तो आओ दूध। अब दूध ल धरे एक गिलास, फेर पूछिस राजा, अब बताओ भगवान कहाँ है, फिक्स बताओ। मंत्री के बेटी बइठे रहिस तेकर ले उठिस अउ दूध ल धर के गिस अउ राजा ल कथे, ए गिलास के दूध ल धर। राजा ल समझ नइ आय। राजा कहे, जग जागी हे का रे? अंते पूछ तू, अंते, अंते। महाराज, आपके सवाल का उत्तर मुझे पता है कि छोकरी, तोर सवाल के उत्तर मोला पता है, पहिली दूध ला धर। राजा ल धरा दिस दूध। राजा धरिस एक गिलास दूध। अब छोकरी कथे, तोर सवाल के उत्तर बाद में दूहूं, मोर सवाल के उत्तर पहिली दे। राजा ल उल्टा सवाल कर दिस, कोन ह? मंत्री के बेटी। तोर सवाल के उत्तर मोला पता है, मैं बताहूं, लेकिन मैं पूछत तेला पहिली बता। बइठइया मन कथे, त राजा ल उल्टा पूछ दिस। का पूछत हस? तोला एक गिलास दूध दे हों ना? राजा कथे, हाँ, दे तो हस, धरे हस ना? धरे हों। ओ दूध ला देख। राजा देखे, का बा? त देख ना तैं गा। राजा दूध ला देखिस। अब छोकरी कथे, अब मोर सवाल सुन, तोला दूध धराय हों, तेला देख अउ बता, घी कहाँ है, फिक्स बता। तोला एक गिलास दूध धराय हों ना महाराज, हाँ? ओला देख अउ बता, घी कहाँ है, फिक्स बता। राजा कहे, अइसे कइसे कोनो बताही? कतेक कोंटा में हे बता न गा घी ह गा। राजा कहे, अइसे कइसे होगे? तोला बताना पड़ही, मोर ददा ल रोवाय हस। एक गिलास दूध दे हों, तेमे देखव, बता घी कहाँ हे, फिक्स बता। राजा कहे, वो तो सब दूध में। एक गिलास दूध धरे हस, तेमे घी हावे नी? हावे नी? दूध में घी हावे नी? अउ कते कर हे तेला बताय सकबे? राजा कथे, सब दूध में हे, पूरा गिलास के दूध में हे घी। अब घी ला देखना हे त का करे लागही? जमोय लागही, जमोय लागही, बिलोय लागही, मथे लागही, उहाँ लेवना निकलही, तेला चुरोबे, तब घी के दर्शन पाबे। राजा किहिस, इस पूरे गिलास के दूध में घी समाया है। मैं बता देंव उत्तर, अब ते बता। तब छोकरी कथे, मोर ददा ल का पूछे रहे, भगवान कहाँ है, फिक्स बता। सुन उत्तर, कहाँ है भगवान, बताओ। राजा कथे, बता ना। ओतके के पाके रहा घी ज्वाला में। सिया राम मैं सब जग जानी, सिया राम, सिया राम मैं सब जग जानी। करहु प्रणाम जोरि जुग पानी। करहु प्रणाम जोरि जुग पानी। सिया राम मैं सब जग जानी। बोलो सीताराम भगवान की जय हो। हर जगह मौजूद है पर वो नजर आता नहीं, योग साधन के बिना उनको कोई पाता नहीं। जर्रे जर्रे कण कण में समा है। हाँ? तो संत समाज के एक मतलब हे, राम हर जगह हे, बस ओला मानत देरी हे, पावत देरी नहीं हे, आवत देरी नहीं हे। अउ जतका मानिन, ते मन पइन, पइन, अब उंकरे इतिहास बने हे, तेला सब गावत हे। बोलो भक्त और भगवान की जय हो। अइसे बात हे ना। तो ताली बजा के दो बार भजन करो, तहां रामायण के प्रसंग में गोता लगाबो। सीताराम सीताराम गाइए गाइए। मत ढेरियाइए, जोर जोर से गाइए। त कई जगह अइसे होथे, गुड्डू के पापा के नाव परथे गा, भजत नइ बने। काकरो गोसइया के नाव सीताराम, कइसे कभी गुड्डू के पापा के नाव? त काकरो घर वाला के नाव राधे श्याम, त ओ नी भजे। काकरो कुरा ससुर के नाम राधे लाल, ओ नी भजे। त मान लो काकरो उसने परत होही नहीं, तभो रटारट भज। हाँ, दोष नहीं परे। बोलो बजरंग बली की। जय हो। तीन झन मई लोगन रहय, तीन झन महतारी मन, अउ पेरासुल लेल गे रहय। तीन झन रहय माता मन, ते मन गौंटिया घर के पेराट में पेरासुल लेल गे रहय। अउ काकर काकर सुवारी हे तीनों झन, उदे के सुवारी, उदे के, अउ जती के, अउ जनक के। तीनों झन के सुवारी पेरा तीरे ल गिस, अउ तीन कोंटा म बगर गे पेराट में। ए पार उदे के सुवारी सुलत पेरा, ओ पार जती के, अउ ओ पार जनक। अउ पेरा दबे रहय बने तीर तीर के, तीर तीर के अइसे सकेला। अचानक उदे के सुवारी पेरा तीरत तेकर सलमान ले करिस, सलमान ले, ये दाई। पेरा तीरे छोड़ के झरंग ले कूदिस ओ, ये दाई। त ओ पार जती के सुवारी रिहिस ते पल्ला दौड़त आगे। जती के सुवारी सुनिस ओ पल्ला दौड़त आगे। अउ का कहय जती के सुवारी? का जती दीदी? का जती हे का? जती के सुवारी का कहय? का जती हे दीदी? का जती? ओ जती के जती कहय। जती के सुवारी, का जती हे? का जती? त ओ झचके रहय उदे के सुवारी ते हा अंगरी देखाय अउ कहय, उदे देख न दीदी, उदे, उदे, उदे के सुवारी बतात हे, उदे, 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 ओ उदे च उदे कहय। अउ जती के सुवारी पूछे बर का कहय, का जती हे, का जती? त उदे देख न, उदे, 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 उदे या उदे। ओ जती जती हे, उदे त उदे। त ओ सलमलात रहय ते पेराट के खाल्हे खाल्हे कते कर निकल गे जनक के सुवारी दहा। अउ निकल के भागत रहय, गुर्री वाला कपड़ा धरे रहा, तेला छाप ले ढाकिस अउ चाप ले पकड़ लिस। कोन? जनक के सुवारी। धरागे, धरागे, धरागे। त उदेक सुवारी अउ जतेक सुवारी फेर दौड़त चल दिन ओकर कर। काकर कर? जनक के सुवारी कर। वो धरे हे तोप के। त जतिक सुवारी फेर पूछे, का जाती हे दीदी? का जाती हे, बतास नहीं। त जनक के सुवारी कहे, लबारी नी मारो रे बैरी, बड़े जनक हे का। जनक के सुवारी हे, लबारी नी मारो, बड़े जनक बहिनी, बड़े जनक, ओ जनक के जनक कहा। त फेर पूछिस जतिक सुवारी, का हे तेला बतास नहीं दुखही? मुसवा तो ए रे बैरी किस। लखन सिया रामचंद्र की जय हो। तै मन पति के नाव लीन का? पति के नाव लीन हे? नहीं ले हे। का ए तेला पूछे बर वो का जती, का जती किही? वो अपन गोसैया के नाव नी लेत हे। अउ बताए बर सुलमुलात हे तेला उदेक सुवारी, उदे, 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 उदे का। अउ कतका बड़ हे तेला बताए बर जनक के सुवारी, बड़े जनक हे बैरी। तो यदि पति के नाम भजन में पड़ जाथे, तो कई झन मन चुप हो जाथे। गुड्डू पापा मन भज रटा रहा। सीताराम, सीताराम, गाइए। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, गाइए, गाइए। तुलसी के राम राम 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 गाइए, गाइए। मीरा के श्याम श्याम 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 गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए, गाइए। बोलो सीताराम भगवान की जय हो। सब कोई हाथ ऊपर करेंगे, जय जय श्री राम। जय श्री राम। ऐसे बात। आ जाओ, हमला प्रसंग मिले हे सुंदरकांड दोहा क्रमांक 30। नाम पहारू दिवस निशि राम भजो सिया राम। नाम पहारू दिवस निशि। ध्यान तुम्हार कपाट हो रामा, राम भजो सिया राम। ध्यान तुम्हार लोचन निज पद जंत्रता, जाहि कान केहि बार। जाहि प्राण केहि बाट हो रामा, जाहि प्राण केहि बाट। जाहि प्राण केहि बाट हो रामा। जय हो। जाहि प्राण केहि बाट हो रामा, जाहि प्राण केहि बाट। बोलो भक्त और भगवान की जय हो। हनुमंत लाल जी राम के दुलारा, हाँ? जतका मुश्किल काम हनुमान करे, रामायण में जतका मुश्किल काम हनुमान करे, लेकिन एको घाव नी कहे हे मैं करे हूँ। आजकल नानचुन तोर बुता ल कर दिही नहीं, 15 झन गोठियाही। हाँ। ये वाला लोन नहीं मिलत रही, तीन चार घाव मैनेजर ला जाके मैं बोले हूँ, तब फलाना लोन मिली। हाँ। अरे ओला कोन ह अपन बेटी ल देतिस? 18 परत ले मैं जो जाऊं भैया, तब ओकर बेटी ल दिसे ओकर बेटा बर। मतलब आदमी थोड़ा से काम करही, ओला 15 जगह उछरही, लेकिन हनुमान जी बड़े से बड़े काम करे हे, लेकिन का कहे हे? सब तोरे दया हे, मोर कोई औकात नहीं, जब तोर कृपा हे तब ये काम मोर से हो पनत हे, अउ तोर दया के बिना नहीं हो सके। बोलो बजरंग बली की जय हो। ओकरे सेती हनुमान जी राम के परम भक्त में गिनती आथे। बोलो बजरंग बली महाराज की जय हो। हाँ? हनुमान ही शिव है और शिव ही हनुमान है। राम के सबले बड़े भगत कोन हे? शंकर जी। राम के सबले बड़े भगत कोन हे? शंकर जी। शंकर जी अतका राम नाम ला दुनिया में कोई नहीं भजे। शंकर जी अतका राम नाम ला कोई नहीं भजे। एक ठन चौपाई लिखे हे, कोन हा? पूज्यपाद गोस्वामी जी। काकर बर? वो राम भजथे तेकर बर। सादर जपहु अनंग अराती, अउ तुम पुनि राम, राम दिन राती। दिन अउ रात यदि कोई राम ला भजथे, त वो हरे शिव। कोन ए? शिव। अउ शिव ही हनुमान हे। बोलो बजरंग बली की जय हो। देख, हनुमान जी ह अयोध्या म छाती चीर के देखाइस ना राम सीता ला। एकर पहिली समुद्र मंथन में जहर पिये ल किहिन, भगवान शंकर ला जहर पिये ल किहिन नी। अई, जहर पीस नहीं वो। हव नी ते नहीं कहा। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ? हमन पूछेच वाला जेकर जाथन ता। जरज सकल सुरवृंद विषम गरल जहि पान किया। सागर ल मथिन देवता अउ दानव मिलके सुनता होके एकदम हम तुम पक्का दोस्त हैं केहे ले। अउ सांप के मुड़ी पूछी ल धर के, त देवता मन थोड़ा होशियार रहिन, अउ राक्षस मन भोकवा। त मथे के पहिली देवता मन हा सुनता बधइन, देखो जी, कइसे मुड़ी ल धरबो कबो। वाह, आधा दन देवता मन कहा मुड़ी ल धरबे ते जहर फेंकही। अरे सुरू ल कहूं हमन पूछी ल धरबो कहूं त राक्षस मन पूछी दहा नहीं। त देवता मन होशियारी करिन, देखो भाई, हम लोग देवता है, हम लोग सांप के मुड़ी ल धरबो। राक्षस मन कथे, देखो यहाँ कोई भेदभाव नहीं होना चाहिए। हमन राक्षस हन त कइसे पूछी ल धरबो? हमन मुड़ी ल धरबो कि। देवता मन तो खुदे चाहत रहे ओमन मुड़ी ल धरे, मुड़ी ल धरवा दिन। अउ समुद्र मंथन चलिस, जहर राक्षस मन के तन में फेंकाय, किली-बिली हो, ये ददा बिकट जरथे। ता बरसा होइस त समुद्र मंथन होइस अमृत के कारण, लेकिन निकलिस का? सुरू म का निकलिस? जहर। अउ वो जहर कतका तेज वाला, ओला राखे के शक्ति काकरो में नहीं। त सबले पहिली ब्रह्मा जी ल बुलाइन, हे ब्रह्मदेव, का बात हे? कार बला होगा? ये सागर मंथन में जहर निकले हे, तेल पी दे भाई। ब्रह्मा जी कथे, काकरो गोड़ हाथ टूटे हे त बता फिट कर दूं कि। ब्रह्मा हा कलाकार हे, का कलाकार? ये बइठे हन ते हड़िया ल बनाए वाला। हैं? माता के गर्भ में रचना कर करके लोग लइका सब जीव आत्मा ल बनाथे वो ब्रह्मा। ब्रह्मा कथे, बनाए का मोर जहर महुरा वाला मनो। त कइसे करन निकल गे हे तेला? विष्णु ल बला के देखो जी, त विष्णु भगवान ल बलाइन, हे नारायण, का होगे? ए डेमोक्रान ल पी देते। विष्णु भगवान कथे, तुमन तो जानत मैं माखन मिश्री खवैया, जहर महुरा नी चले, त कोन ल बलान? गंजहा ल बला। जेला कोई नी कर सके तेला शंकर पूरा करथे। ओकरे सेती तो सारे जगत में निराले कोन हे? शंकर भोले भाले। ओकर हर चीज सब देवता से अलग हे, सब देवता से हट के शंकर के कारोबार। सब देवता के मंदिर में बड़े बिहनिया ल नहई खोरई करवा के पुजारी पूजा पाठ करके रेडी। सब देवता के मंदिर में बिहनिया ल पूजा होथे नहीं, बिहनिया ल नहई खोरई होथे नहीं वो। अउ शंकर भगवान के मंदिर में ओकर नहाए के कोई टाइम, कोई टाइम नहीं हे। कोनो 10 बजे उलदथे हर हर, कोनो 12 बजे उलदथे हर हर, एको झन 4 बजे उलदथे हर हर, कतको झन तो रात किन तक उलद देथे हर हर। शंकर भगवान कथे, बने लागत ठंडा ठंडा उलदत रह। थका। काबर? चढ़े रथे दम, ओकर नाम हे बम। बोलो शंकर भगवान की जय हो। गंजड़िया भोले बाबा हो, भंगड़िया भोले बाबा। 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 तोर डमरू बड़ा नीक लागे, गंजड़िया भोले बाबा। प्यारा शिव जी ल का चीज हे? शंकर जी के सबसे प्यारा चीज जल। शंकर जी के सबसे प्यारा चीज जल। ओकरे सेती वो रुकवात रथे, उलदत रथे। उही ल बलइन देवता दानव समुद्र मंथन में शंकर भगवान प्रगट हो गे, पूरा सब टोटल मिलके आरती करिन एके संग। अब पांव पलोटी परिन अउ डेमोक्रान ला भोग लगा दिन। जहर निकले तेला भोग लगा दिन। काकर करा? शंकर जी कर। भोला, पी दे एला। शंकर भगवान कथे, ओकरे बर फुलोत रहे हो गा, बिक्कट बंदना करे हो जी। एके संघरा देवता दानव सब, देव रे भइया, अब भोग लगाए हो तेला खाना पीना जरूरी हे। तब भगवान शंकर जहर ला मुख में पान करिस, पिए नहीं हे। बोलो शंकर भगवान की जय हो। मुख में पान करे। पीना मतलब तोला एक गिलास पानी दिहूं, पी कहूं त कइसे करबे? मुंह में भरबे पानी ल अउ घुटकबे, घुटकबे नहीं अइसे, तब भीतरी दहन जाही। शंकर जी मुंह में पान करिस, अउ मुंह में पान करिस, भरिस जहर ला, अउ कंठ तक ले गे रिहिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। जहर ला यहाँ तक ले आए रिहिस, कंठ तक। अचानक ख्याल आइस शंकर ला, का यदि ये घुटका गे, तब भीतरी में कोन? सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। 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 देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के, देख लो मेरे दिल के नगीने में। सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। सिया राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। बोलो बजरंग बली की जय हो। कंठ कर लेगिस अउ जहर ला अटकइस शंकर जी ह। काबर? भीतरी में राम जी विराजे। मोर मालिक ल ये तेज वाला जहर ह जलही, तेकर सेती कंठ में रोक दिस। अब जरा विचार करके देख, ये ढेंठू करा, कंठ करा कहीं ल अटका दे रबे अउ दूसरा चीज खाबे त वो पेलाग जही नहीं। एकर कहीं अटके रही अउ ते दूसरा चीज खाबे त वो अटके हे ते पेलाग जही नहीं। शंकर भगवान कथे बड़ा गड़बड़ हे, एकर अटके रही कहीं दूसरा खाहूं त पेलाग फेर जही। तब वो कंठ में अटकाए रही तेला पूरा गला म फैलाइस। लखन सिया रामचंद्र की जय हो। समुद्र के जहर कहाँ रुकिस? शिव के पूरा गला में वास करिस, पूरा गला में। ये नाली साफ होगे, रद्दा साफ, एती फैल। ओतकी बेरा ल भगवान शंकर सांवरा होगे। वो जहर ला गला म फैलाइस त का होगे? सांवरा। नी ते शंकर भगवान अतका पर्रा दुनिया म कोई देवता, दुनिया म कोई देवता नहीं हे। इतना पर्रा हे वो। विष्णु भगवान ओकर आगू म फेल हे। तागा। लेकिन का करबे, एक जगह बोलबम में जात रहय, हमर गाड़ी नहाकत रहय, बोलबम वाला। दू तीन दम खींचे रहिन होही। एक झन चिल्लाय, "गाँव गाँव में तरिया हे।" त ओकर संगवारी मन कहय, "भोले बाबा करिया हे का?" मैं कथों, "एती आ, कते कर पढ़े हस करिया हे कहिके?" उसने कथन गा कहे, उसने मत कबे, भोले बाबा करिया नहीं हे। भोले बाबा कतका पर्रा हे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। जय हो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम शंकर भगवान की जय हो। अब वही शिव हनुमान, आज हनुमान जी ला कहाँ भेजे हे? भगवान राम कहाँ भेजे हे? प्रसंग में आ जाओ, लंका। काबर? सीता के खोज करे बर। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। अब हनुमंत लाल जी महाराज पहुंचिन रावण के लंका, सोन के लंका, हैं? अब वो लंका हा सोन के लंका हे। रावण पहिली अच्छा रहिस, बोलो बजरंग बली की जय हो। रावण पहिली, रावण के लीला एकर पहिली बड़ा सुंदर हे। रावण कोन हे? पंडित हे। रावण कोन हे? पंडित। अउ रावण पंडिताई करे। रावण ह पहिली पंडिताई करे, कथा बांचे लखन सिया रामचंद्र की जय हो। त ओला दुनिया वाला मन का कहय? पालगी महाराज। रावण कथा बांचे ल जाय त का कहय? पालगी महाराज। लेकिन कते कर ले ओकर नेत घात बिगड़िस त राक्षस बन गे रावण ह। कैलाशपुरी में सोन के महल बनिस, उही कथा म गिस ती कर ले रावण के नेत घात बिगड़ गे। उही कर ले वो राक्षस में गिनती आ गे। हैं? लंका हा, जे सोन के लंका कहलात हे, वो सोन के महल ला शंकर जी बनवाए हे। बोलो शंकर भगवान की। काकर बर? अपन गोसानिन बर, अपन घरवाली बर। ओकर घरवाली रिसा गे रहय एक दिन, जब ले तोर घर आए खाली डोकरी के खोर रह। ते आँखी ल मूंद के बइठे रथा, तोला कहीं पता नइ चले। काली बर हमर कहूँ नोनी बाबू आगे, कते कर रहे। सगा सोदर आई, कते कर बइठा हवे दाई। तोर पाँव परों भोला, घर बना के दे दे मोला। शंकर भगवान कथे, अरे पगली, दुनिया के चमक दमक ला देख के घर दुआर के चक्कर में मत पर, खपरा लहुटई मर जाबो हमन के। त नारी हठ, अब्बड़ जिद हे, नारी हठ, आई वो, आई, आई वो, तोर खाना पीना हराम हो जाही, ओकर आई वो, आई वो। अउ जब्बे हाँ कबे नहीं, तब्बे बनही बात। हाँ, त शंकर जी जिद करके मनई डारिस, त राज हठ, त्रिया हठ, बाल हठ, लइका कहूँ जिद कर दिस, नानचुन लइका, मम्मी, का रे, नड्डा। अउ दुकान में कहूँ नड्डा सिरा गे, त ते ओला 50 रुपया ल धराबे, फेंक दिही। नहीं, नड्डा। वो भले 8 आना के नड्डा हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जिद करिस तब विश्वकर्मा ल बना के सोन के महल बनाइस। कोन ह? शिव जी ह। त सोन के महल बना दिस, अउ अइस कथे, भोले बाबा बन गे। शंकर जी कथे, वाह, जा देख ले, बन गे। भीतरी म खुसर के देखिस, कोन ह? शंकर के नारी। अई, ये का घर हे दाई? ना रंधनी कुरिया हे, ना बैठक, ना हाल, ना परछी, ना बारी, ना बखरी। बाड़ा सहिन बना दे हस एक ठन। इला घर कथे। त कइसे? आशा तृष्णा ना मरे कह गए दास कबीर। ओकर आशा जाग गे, एक ठन बनइस तहाँ। शंकर भगवान कथे, अतका एकन बना विश्वकर्मा, बिहनिया किन के खुसरे के चालू करे, रात हो जाय, फेर कुरिया झन सिराय। सोने सोन के महल कैलाश। तब शंकर जी कथे, ले जा, कते ल बैठक बना ले, कते ल रसोई बना ले, कते ल, कते ल, काय काय बनाबे बना ले। त नी जाय, नी जाय। हाँ, समय के अनुकूल, है ना? समय के धारा नी रुके, अउ सबके लिए समय पाबंद हे। अब हमरो टाइमिंग होवत हे, 2 मिनट में गोठिया देत हूँ। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ? पार्वती के जिद में सोन के महल बनिस, अउ उही में उद्घाटन में रावण आइस। उद्घाटन में कोन आइस कथा पढ़े ला? रावण। अउ रावण कथा पढ़िस अउ दक्षिणा मांगिस। कथा होथे तहन महाराज ला दक्षिणा देथो नी? नी देथो वो? देथो। हाँ। पिंवरा चाउर धराइस, बाम्हन दक्षिणा दो। शंकर भगवान कथे, निकल दो 5 दिन कवन वाला नोह में। तोला का लागही मांग। त जतका बेर ले आए हो महाराज के नजर हो सोन के महल में गड़त रहय। बाम्हन दक्षिणा में पूरा बिल्डिंग ल दे के। शंकर भगवान कथे, ले। पार्वती के मुंह तुतुर मुंह सही। ते नवा घर बनाबे, महाराज ला दे देबे दक्षिणा। अउ वहू म सोन के महल, अउ टोटल सब ला बाम्हन दक्षिणा म दे। शंकर भगवान कथे, ले। हाँ। फेर चाउर धराइस, अउ का खंगे? भुरसी दक्षिणा। अउ का खंगे हे, मांग ले। त नजर दौड़ा के देखिस, रावण कथे, अब का चीज हे कैलाश में? त चकचक ले बइठे रहय शंकर जी के नारी। भुरसी दक्षिणा म तोर घर वाली ल दे कथे। भुरसी दक्षिणा में तोर घर वाली ल दे। शंकर भगवान कथे, ले। ओकरे सेती तोला अवघड़दानी कथे। नी हटिस पीछे ले। पार्वती रोय। गांठ जोराय त तेला तीर दिस भोले बाबा, घर घर के हे, जा घर सन। उही कर ले रावण के पदवी घट गे। शिव हा ओकर गुरु हे, रावण के। अब गुरु बाबा तोला कहाथे मन इच्छा मांग, त फभे के लइक ल मांगना चाहिए। महल ल मांगे त मांगे, गुरु माता ल मांग देबे त दोकहा। बिहान दिन ले ओला पा लगे केहे ल छोड़ दिस। नारद मुनि छोड़ाइस, लंका लेगत रिहिस त पार्वती छूट गे, लेकिन महल ल लेग के बसा दिस। ओ दिन ले सोन के लंका बन गे। अब सोन के लंका म हनुमान जी गे हे अउ सीता मैया के सोर संदेश ले हे। मुंदरी दे रिहिस भगवान, तेला माता सीता कर पहचान के रूप में गिरइस। काबर वो मायावी गढ़ ए लंका हा, कई किसम के आत रथे कि विश्वास नी होत हे। कोन ला? सीता मैया ला। त विश्वास दे बर मणि मुंदरी जे भगवान दे हे तेला गिरइस। ओला देख के माता सीता प्रसन्न हो गे अउ राम जी ला का कबे मोर दहन ले कि बजरंग बली ल बतात हे, जाबे हनुमान, अउ मोर राम ल कबे बताबे मैं कतका मुश्किल में लंका म जियत हंव। कइसे? त का का खबर भेजे? सब ल बतात हे। कोन ह? हनुमान जी ह। कोन ला? भगवान राम ला। नाम पहारु दिवस निसि ध्यान तुम्हार कपाट, लोचन निज पद जंत्र जाहि प्राण कहि बाट। नाम के तोर पहरा हे ओकर, तोर नाम ओकर पहरादार हे, हैं? अउ तोर ध्यान हा कपाट हे। अउ तोर चरण कमल ला नेत्र में लगाए गे, डूबे रथे, उही ओकर तारा हे, ओकर प्राण कइसे निकले? बोलो सियापति रामचंद्र की जय हो। तोर नामे ह सकल जीवन हे ओकर प्रभु। हनुमान जी बतात हे, अउ समय के अनुकूल हे ना, एक भजन आप सब ला ताली बजा के सेवा करना हे, सब ला ताली बजा के, मतलब सब ला, सब ला मतलब सब ला मतलब सब ला, सब ला मतलब सब ला। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए। सबको हाथ ऊपर करके ताली बजाना है। साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। जय हो। का कथन दुनिया वाला मन एक दूसरा से का कहत रथे परिवार में, मैं तेरे बिना, मैं तेरे बिना, मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू के पापा। अब कतका बेर गुड्डू के पापा अघोही, थाहा नी पा, कतका बेर गुड्डू के मम्मी अघोही, थाहा नी पा। अरे ओला झन का मैं तेरे बिना, एला का, जे दे मंच के आघू में बइठे, तेला मैं तेरे बिना नहीं जी सकता। गुड्डू के पापा के बिना जियत हे, कतको झन जियत हे, वो अघवा गे त मर गे का, ओकर संग चल दिस का? लेकिन का करबे, उसने कहत रथे, मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू के पापा। गुड्डू के पापा ल मत का, सबके पापा बइठे तेला का। कोन ला? भगवान ला। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जगता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जगता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जगता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जगता नहीं। सारी दुनिया से बेगाने हो गए, रेडी, 1, 2, 3, 4। साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए, ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। हाँ, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए, ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। जय जय श्री राम। जय श्री राम। ताली बजाना भूल गए आप लोग, जरा जोरदार ताली बजाइएगा। जो बीत गई सो बीत गई, जो बीत गई सो